अस्सलाम वालेकुम। लास्ट जारी में सभिनी दोस्तनि खे भली कार कयूं था। अॼु पंहिंजो टॉपिक आहे कंडक्ट विथ रिगार्ड टू द क्लाइंट्स। हाणे उहो जेको वकील जो जेको रवैयो हूंदो कंहिं जेको क्लाइंटनि सां उहो कीअं हूंदो। हिन में रूल 145 खां असां पढ़ंदासीं 158 ताईं। शुरू कयूं था। रूल 145, इन एजुकेशन शैल नॉट एक्वायर एन इंटरेस्ट एडवर्स टू अ क्लाइंट इन द प्रॉपर्टी आर इंटरेस्ट इन्वॉल्व इन दिस केस। हाणे इहो चयो आहे जेको वकील आहे उहो मतिलबु मफ़ादनि जे करे जेको ईअं न आहे त हू मतिलबु जेको आहे एडवर्स पार्टी अॻियां तौर सां मिली वञे ऐं उहा पंहिंजे ई क्लाइंट जे अगेंस्ट में हली थी वञे या वरी उन्हनि जेको उहा प्रॉपर्टी आहे उन में इंट्रस्ट रखे। या हाणे सपोज़ कयो अॻियां तौर जेको वकील आहे तव्हां वकील खे तव्हांखे चए थो त भाई जेकॾहिं तव्हां हिन जो जेकॾहिं केस हाराए वञो त पोइ हिन जेकी प्रॉपर्टी में कुझु हूंदो उहो तव्हांखे मिलंदो। सो इन माना वकील नथो करे सघे। Rule 146, an advocate shall not accept employment adverse to a client or former client relating to a matter in reference to which he has obtained confidential information by reason of or in the course of his employment by such client or former client, provided that an advocate who has not been formally engaged by a person and accepted a retainer nor received any fees for such engagement is not precluded from accepting employment adverse to the interest of such person. हाणे हिन में चयल आहे त जेको इनमें ईअं न आहे त को बि जेको वकील आहे उहो पंहिंजी पार्टी ख़िलाफ़ु थी वञे ऐं उहो वरी केस खणे। जीअं कीअं हूंदो आहे त छा आहे करे उन जेको वकील जो जेको क्लाइंट हूंदो आहे त हू उनखे अहिड़ी का कॉन्फिडेंशियल इंफॉर्मेशन ॾींदो आहे। हाणे उन्हनि खे इहो न त तव्हां उहा कॉन्फिडेंशियल इंफॉर्मेशन कंहिं अॻियां तौर सां या उहा का लीक करे कंहिं ॿिए खे ॾियो। सो इहो बि नथा करे सघो। रूल 147, an advocate shall not accept professional employment without first disclosing his relation, if any, with the adverse party and his interest, if any, in the subject matter of such employment. हाणे हिन में चयो आहे त उहो जेको वकील जेको क्लाइंट जे करे अचे थो ऐं उन वकील जो जेको अॻियां थो जेको वकील आहे उन सां कोड़ो रिश्तो नातो आहे त उनजो फ़र्ज़ु आहे त उहो पंहिंजे क्लाइंट जेके हर उन ॻाल्हि खां आगाह करे त असांजो हे पाण में रिश्तो थिए थो। Rule 148, an advocate shall not represent conflicting interest. हाणे उहो जेको आहे जेको मेन शइ एडवोकेट ईअं न त वञी ॿी तौर सां मिली करे उहो जेको साॻियो इंट्रस्ट आहे उनमें कुझु माना ॿिन्ही हिकु पार्टी सां मिली करे कुझु अहिड़ो फ़ाइदो वठणु चाहे। Rule 149, an advocate shall not himself or in benami purchase any property at a probate, foreclosure or judicial sale in any auction or proceedings in which such advocate appears for a party, nor shall he accept the whole or part of the property in respect of which he has been engaged to conduct the case in lieu of remuneration or as a reward of bounty. हाणे मीं चयो त उहो जेको एडवोकेट जेको हुन केस में को आहे उहो ईअं न त हुन जेको पार्टी अगेंस्ट वञे ऐं उहा जेका प्रॉपर्टी जेकॾहिं का उहा सेल थिए थी, ऑक्शन थिए थी या फॉरक्लोजर थिए थी त उनमें उहो पाण वञी हिसो वठे। या अलबत्ता ईअं चइजे त जेका उनमें वञी को रिवार्ड हुजे त रिवार्ड तौरु मूंखे हुन प्रॉपर्टी में कुझु हिसो ॾिनो, ईअं को वकील नथो करे सघे। Rule 150, an advocate shall not commingle the property of client with his own and shall promptly report to the client the receipt by him of any money or other property belonging to such client. हाणे हुन जा उहो जेको वकील आहे जेको उहो पंहिंजी प्रॉपर्टी सां गॾु कंहिं क्लाइंट जी प्रॉपर्टी मिक्स नथो करे सघे, न को वरी का जेको क्लाइंट खे जेकॾहिं कुझु मिले थो उन मां जेकॾहिं रिसीप्ट ज़रिए कुझु पैसा वग़ैरह खणे थो त इहो फ़र्ज़ु आहे हुन वकील जो त उहो पंहिंजे क्लाइंट खे ॿुधाए त सर हितां जा कुझु पैसा आया उन्हनि मां मूं कुझु खयां आहिनि। Rule 151, an advocate shall not advise the commencement of the prosecution or defense of case unless he has been consulted in reference thereto, except when his relation to a party or to subject matter is such as to make proper for him to do so. हाणे जेको आहे उहो वकील कंहिं अॻी तौर ते ज़ोर न भरींदो त असांखे लाज़मी न त उहो केस करणु खपे या अगरि को प्रोसीडिंग हलाइणी खपे जेसि ताईं का उहा धुर अॻी हिन खां का कंसल्टेट न थी वञे। बाक़ी जेको इहो आहे त उनखे को बि अहिड़ो कुझु न करणु खपे। Rule 152, an advocate in his professional capacity shall not advise the violation of any law. This rule shall not apply to advice given in good faith that a law is invalid. हाणे हिन में जेको वकील आहे जेको प्रोफेशनल कैपेसिटी में आहे त उहो कंहिं अहिड़े क्लाइंट खे नथो चई सघे त तूं हिन कानून जी वायलेशन कर, उनखां पोइ मां तुंहिंजो अहिड़ो वकील थो थियां। ऐं जेका उहा जेकॾहिं उहो हुनखे करे बि थो त इहा हुन गुड फेथ में न सम्झी वेंदी, जेको क्लियर ॻाल्हि त उहो कानून जेको आहे उहो इनवेलिड थी वेंदो। Rule 153, it is the right of an advocate to undertake the defense of a person accused of crime regardless of his personal opinion as distinguished from knowledge as to the guilt of the accused. Otherwise innocent persons and victims merely of the suspicious circumstances might be denied proper defense. Having undertaken such defense,
as advocate is bound by all fair and honorable means to present every defense that the law of the land permits, to the end that no person may be deprived of life or liberty except by the process of the law. हाणे इहो जेको हर हुन वकील जो जेको हक़ आहे, जेकॾहिं हुन ते को जेको माण्हू अचे थो जेको अक्यूज़ हुन क्राइम जो, त उनजो को डिफेंस खणे थो, त उहो जेको पंहिंजे ओपिनियन हूंदो उहो उहो साइड ते रखे ऐं उन जेको केस हूंदो बाक़ाइदे प्रॉपर तरीक़े सां जेको हूंदो उनखे हलाईंदो। हा अलबत्ता ईअं हुजे हुनखे जेकॾहिं को अहिड़ो को सम्झी सघे थो त भाउ हिन जो कयो आहे या हुन का अहिड़ी नॉलेज आहे त उहो हुनखे मना करे सघे थो केस। बाक़ी इहो आहे जो उन में हली करे उनखे जेको कानून जेको तव्हांजो जेको इजाज़त ॾिए थो त उन वकील खे बाक़ाइदे सख़्तु लगन जी महिनत सां उन जो केस खणणु खपे। रूल 154, in fixing fees, advocates should avoid charges which overestimated their advice and services as well as those which undervalue them. A client's ability to pay cannot justify a charge in excuse of the value of the service, though his property may justify a lesser charge or even none at all. The reasonable requests of a brother advocate should also receive special and kind consideration in respect of widows and orphans of an advocate. All advocates shall assist them free of charge. हाणे में रूल 154 में चए थो जेकॾहिं कंहिं वकील खे जेकॾहिं का उहा फीस फिक्स करणी आहे त उहा फीस फिक्स कंदो जेका हुन क्लाइंट जी। हाणे जेकॾहिं उहो न त उहो क्लाइंट जेकॾहिं को अमीर आहे त उनखां हद खां वधीक पैसा वठंदो उन ते, ऐं या वरी उन हूंदो जेतिरो उनखां थी सघे उन सां रिआयत कंदो। ऐं हिन में जेको ॿी ॻाल्हि चयल आहे त जेकॾहिं उहो जेकॾहिं वकील आहे जेकॾहिं डेथ थी चुको हुनजो जेको वाइफ आहे या वरी ऑर्फन्स आहिनि जेकॾहिं उहो को केस कंदा त इहा वकील जी जेकॾहिं उहो लाज़मी आहे त उहो उन्हनि जो केस फ्री में विढ़े। In determining the amount of fee, it is proper to consider the time and labor required, the novelty and difficulties of the question involved, and the skill requisite property to conduct the case, whether the acceptance of the employment in a particular case will preclude the advocate's appearance for others in case likely to arise out of the transaction, about which there is a reasonable expectation that otherwise he would be employed, or will involve the loss of their business while employment in the particular case. The customary charges of the bar for similar service, the amount involved in the controversy and the benefit resulting in the claims from the service, the contingency of the certainty of the compensation, and the character of the employment, whether casual or for an established and constant client. Of these considerations, none in itself is a controlling factor. These are mere guidelines in ascertaining the real value of this service. हाणे हुन जेको क्लियर कट जेका ॻाल्हि करे थो उहो त जेकॾहिं वकील को अचे थो त उहो पंहिंजो वक़्तु ऐं महिनत ॾिसी करे उन केस जी जेका नोयत आहे उन में जेके हुन जा स्किल ख़र्च आहिनि उन्हनि तरीक़े सां उहा पंहिंजी फीस फिक्स कंदो। ॿियो हुन में आहे त जेकॾहिं को अहिड़ो को अची थो वञे जंहिंमें उहो वकील जेका ख़ासि करे कंहिं अहिड़े केस में हद खां वधीक टाइम लॻी थो वञे, ॿिया हुनजा केस डिस्टर्ब थी सघंदा त पोइ अलबत्ता उहो हुनखे ॾिसी करे फीस उन हिसाब सां सेट करे सघे थो। नंबर 3 में या वरी उहा जेकॾहिं आहे त जेको मेन शइ जेका ॿिया जेके बार में वकील आहिनि उन्हनि जे हिसाब सां ॾिसनि त उहे हिन जेका मतिलबु केस जे बारे में केतिरी मतिलबु वठनि था। नंबर 4 में आहे त उहा जेका अमाउंट का अहिड़ी जेका उहा कंट्रोवर्सी जेका उन सर्विस में अची थी वञे या कुझु अहिड़ो को केस आहे जेको हुनखे सम्झी सघे थो यार हे अहिड़ो केस आहे जेको मूंखे महिनत सवाई लॻंदी त उहो उन हिसाब सां उहा फीस फिक्स करे सघे थो। या वरी अहिड़ो चइजे त जेको ख़ासि करे कंपनसेशन में जेको अची थो वञे त भाउ मेंशन जेको सपोज़ कयो त मां ख़ुदि बि एंगेज हिन में थी वेंदुसि उनखां पोइ जेके मुंहिंजो फॉर्म मेंबर हूंदा उहे बि हुन में इन्वॉल्व थी वेंदा त इन हिसाब सां उहो थींदो। ऐं या वरी हिन में इहो आहे त उहो जेको बि आहिनि उन्हनि सभिनी कंट्रोलनि खे फैक्टर में रखंदो उहे गाइडलाइन उहे जेको हुन रियल अमाउंट ऑफ जेको सर्विस हूंदो उनजो जेको केस हुजे उन सॼी जी इहो सभु इहे पॉइंटूं चेक करे उनखां बाद में उहो डिसाइड कंदो उनजी जेका रियल वैल्यू जेका केस थिए थी उहा उनखां वठंदो। In fixing fees, it should never be forgotten that the profession is a branch of the administration of justice and not a mere money making trade. हाणे जॾहिं फीस उहो फिक्स कंदो त उहो उनखे मतिलबु यादि ॾियानी या लाज़मी यादि करिणो पवंदो त जेकॾहिं जेको मुंहिंजो प्रोफेशन आहे उहो माण्हुनि खे इंसाफ़ वठी ॾियण लाइ आहे, न को पैसो ठहण जी का अहिड़ी शइ आहे। रूल 155 में आहे controversies with clients concerning compensation are to be avoided by the advocate so as far shall be compatible with his self-respect and with his right to receive reasonable recompenses for his service. Any lawsuits with clients should be resorted to only to prevent injustice, imposition or fraud. हाणे हिन में जेका 155 में जेका असां मेन ॻाल्हि जेका करे थो त जॾहिं बि हूंदो त उहो वकील जेको आहे उहो पंहिंजी फीस जेका आहे एडवांस तौरु उन्हनि खां वठी सघंदो, बजाए वञी उहो पाण खे जेका आहे वञी
दरबदर थिए या उहो उन पार्टी ते केस वञी करे, हा अलबत्ता तॾहिं करे सघंदो जॾहिं उहो कोन था फ्रॉड कंहिं कयो हुजे, पोइ उहो करे सघे। बाक़ी उमूमन ईअं हुजे जॾहिं उहो केस अचे थो उहा पंहिंजी सॼी फीस हुन खां एडवांस में वठी छॾे। Rule 156. Nothing operates more certainly to create or foster popular prejudice against the educated class and to deprive the profession of that full merits of public esteem and confidence which belongs to the proper discharge of its duties than does the false claim, often set up by the unscrupulous in defense or questionable in transaction, that it is the duty of advocate to do whatever may enable him to succeed in winning his client's cause. हाणे 156 में जेका ॻाल्हि करे थो उहो जेको आवाम जो जेको एतमाद आहे या पब्लिक स्टीम हिकिड़े वकील जे बारे में, प्रोफेशन जे बारे में आहे त इहा वकील जी या ड्यूटी आहे, त उनखे जेको कोड़ो फॉल्स क्लेम अॻिली कयो आहे त उनखे साइड ते हटी करे पंहिंजे केस खे अहिड़े तरीक़े सां विढ़े जेको उनखे जेको क्लाइंट जे मक़सद लाइ ख़ासि तरीक़े सां अहिड़े तरीक़े सां विढ़े जेको हुनखे बाक़ाइदे नज़र अचे हा साईं वकील जेका बाक़ाइदे मुंहिंजो आख़िरी दम ताईं विढ़ियो। It is improper for an advocate to assert in argument his personal belief in the client's innocence or in the justice of his cause. His professional duty is strictly limited to making submission at the bar constantly with the interest of his client. हाणे चयो उहो ग़लति हूंदो जेकॾहिं वकील कोड़ो आहे जेको हुन में आर्ग्यूमेंट में हू पंहिंजा अची ॾेई थो वञे उन्हनि क्लाइंटनि जी मासूमियत साबित करण में जेको हुनजे तक़ाज़ा जे अगेंस्ट में आहे। हा जेका हुनजी प्रोफेशनल जेका ड्यूटी आहे उहो सिर्फ़ु उन्हनि सबमिशन जेके बार में जेके मेंबर उन्हनि सां गॾिजी करे ऐं जेको पंहिंजो क्लाइंट सां उन खां हटी करे हू कहिड़े बि अहिड़े सीरियस मामले खे न वठंदो। An advocate owes entire devotion to the interest of the client's warm zeal in the maintenance and defense of his rights and the exertion of his utmost learning and ability to the end that nothing be taken or be withheld from him save by rules of law legally implied. No fear or judicial disfavor or public unpopularity should restrain him from the full discharge of his duty. In the judicial forms, the client is entitled to the benefit of every remedy and defense that is authorized by law of the land, and he may accept his advocate to assert every such remedy or defense, but it is steadfastly to the borne in mind that the great trust of the advocate is to be discharged within and not without the bounds of the law. The office of an advocate does not permit, much less does it demand of him, for any client the violation of any law or any manner or fraud or chicanery in doing his professional duty to his client. He must obey the voice of his own conscience and not that of his client. हाणे जेको हिन में जेको मेन तक़ाज़ा ॾिनल आहे त जेको वकील जेको आहे उहो उन्हनि खे जेको बि आहे प्रॉपर हिकिड़े माइंड सां हिकिड़ी गाइडलाइन सां पाण खे हुन केस खे हलाईंदो ऐं बाक़ाइदे जेतिरो केस जी जेका लिमिट आहे त उनखे उन ई उन ई अरसे में हुनखे हलाईंदो ऐं जेकॾहिं अहिड़ो को क्लाइंट जेकॾहिं को अहिड़ो वायलेशन करे थो फ्रॉड करे थो त उन जी इहा प्रोफेशनल ड्यूटी आहे त जेका हू हुन जेको क्लाइंट खे जेको आहे उनखे प्रॉपर तरीक़े सां सम्झाए या वरी उनजे जेको वकील जेकॾहिं चाहे त उहो केस छॾे सघे थो। Rule 157. When an advocate is a witness for his client except as to merely formal matters such as the attestation or custody of an instrument and the like, he should leave the trial of the case to the other advocates. Except when essential to the ends of justice, an advocate should avoid testifying in a court on behalf of the client. हाल में इहो जेको चयल आहे जेको वकील आहे जेको एज़ अ विटनेस थो जेको अचणु चाहे थो उन्हनि फॉर्मल मसइलनि में जेके अटेस्ट या का कस्टडी आहे जेका कंहिं ख़ासि बारे में उन्हनि में त अची सघे थो, पर उहो जॾहिं जेकॾहिं उन में एज़ अ विटनेस थो ॾींदो त उहो जेको केस जो हूंदो उहो कंहिं ॿिए कंहिं वकील ॾे ॾींदो। अलबत्ता इहो उन खां वकील फर्ज़ु आहे त उन जेको कोशिशि करे त जेका एज़ अ विटनेस तौरु पंहिंजे क्लाइंट जे पारां कोर्ट में न अचे। Rule 158. In incidental matters not affecting the merits of the cause in a trial nor working substantial prejudice to the rights of the client, such as forcing the opposite advocate to trial when he is under affiliation, or prevent forcing the trial on a particular day to the injury of the opposite advocate when no harm will result from a trial at a different time. Agreeing to an extension of time for filling written statement, cross interrogatories and like, the advocate must be allowed to judge himself in such matters. No client has a right to demand that his advocate shall be ungenerous or that he does anything therein repugnant to his own sense, honor and property.
हाणे जेको 158 में जेको चयल आहे त कुझु अहिड़ा मसइला पैदा थी था वञनि जेके ख़ासि करे जनरल जीनियन रीज़न आहिनि, जेके कंहिं अहिड़ो वकील आहे जेको कंहिं उन जॾहिं ट्रायल रखियलु आहे या रिटन स्टेटमेंट कंहिं कोर्ट में आहे उहो नथो अची सघे, त हाणे हुन वकील साहिब जो अॻीं जो हुकुम आहे त उहो त हुन जेका एडजमेंट जो हुन एप्लीकेशन हुई उन ते को ऑब्जेक्शन न उथारे, जेकॾहिं हुनखे उन इंसाफ़ जे तक़ाज़ा खे ॾिसी करे। हा अलबत्ता हुनखे जेकॾहिं उन सां जेकॾहिं करण सां जेकॾहिं को नुक़सानु पए थो त उहो करे सघे, बाक़ी अदरवाइज़ जेकॾहिं को नुक़सानु नथो पए त उनजो फ़र्ज़ु आहे त अॻीं जो जेको वकील आहे उनजो बि ख़्यालु कयो वञे।